देखिए, आज है ना हमारी सृष्टि के भाषा में रात के 2 बजे। नहीं आओ भैया। मम्मी ला बुलाथन और दोनों के सास बहू के जोड़ी आज फिर से दिखाई दिही आप मन ला। हमारे आप मन कमेंट करके बताओ, ये तीजा जाना चाहिए या नहीं जाना चाहिए। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज आप मन ला पता है, आज आप मन ला ना कुछ स्पेशल चीज भी दिखाने वाला हूँ, पता है अभी का जी, चलो आप मन ला बता देथंव। तो संगवारी हो, मम्मी हा काली जुवार शॉपिंग करके लाए हे ना हमर तिजारिन दीदी मन बर, तो रायपुर गे रहिस हे, तो आप मन ला दिखाओं कि मम्मी लाए हे करके, पर ओ वाले व्लॉग ह काहे लंबा भी हो गे रहिस हे, ओकर कारण मैं हा एमा ऐड नहीं करे रहे हूँ, है ना, मतलब ओ वाले व्लॉग में ऐड नहीं करे रहे हूँ। तो सोचत हूँ आज मोर संगवारी मन ला ओला दिखा दूँ करके, जो मम्मी कार की ना हमन का है ना दुकान में जाथन ना, तो 10 ठन साड़ी मन ला देख के ना हमर मन के आँखी ना से एला लेन कि ओला लेन, कंफ्यूजन हो जाथे, है ना। तो फिर कम से कम मम्मी लेके ला हे ओला, ओला दिखा दो, तो कम से कम कुछ ना कुछ काकरो का है ना साड़ी मन ला देखबे ना, तो आइडिया मिल जाथे कि हाँ हमन ला ऐसे टाइप से खरीद लेना चाहिए कि हमर में अच्छा लगे, ऐसे आइडिया मिलथे, ओकर लिए आप मन ला दिखाऊँ बोलत हूँ, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉगिंग के स्टार्ट करथन, देखथन आज के व्लॉग वीडियो में का का है, तो आप मन मोर व्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू बिना स्किप करे हुए। इधर तो देख। बोलो मेरे प्रियो, चलो आप चाय बनाते हैं। मैं चाय बनाऊंगा। कौन बनाएगा? आप। तो संगवारी हो, फाइनली छत्तीसगढ़िया चैनल में आ जाथन। तो चाय ना मोर पति देव बनाही। अच्छा, दिखा सकत। देख कितना ग्लो करे थे, मइके जाए चक्कर में वो ग्लो करा थे। सब फेयर एंड लवली कमाल है बेटा, झूठ कार बोलते हैं। फेयर एंड लवली कमाल है मेरे जाने मन। हाँ, तो फेशियल का कमाल है। फेशियल कब करे फेशियल? नहीं करो जी, वाकई जी मैं थ्रेडिंग तको नहीं बनाहूँ अपन, मैं काली जो जाहूँ मैं कैसे करूँ, मैं बता दूँ। ये हाँ, नहीं बनाहूँ। ते तो नहीं जाऊँ बोला थे ना, लेकिन नहीं जाऊँ, जाऊँ नहीं जाऊँ। वो तो नहीं पता। आते हैं तो बोलता है, मोला याद आही रे, ते जाबे त ऐसे बोलता है। ओ कॉलेज और पता लगी जाबे नहीं जाते, कोई डिसाइड नहीं है तो। संगवारी हो, चाय पानी तो बन गए, अउ अभी बनाए बर आहूँ खाना ला मैं हा शाम किन के। तो सब्जी ले रहे रख दे रहे हो संगवारी हो, काटत पीटत नहीं रहे हो, काबर कि रोज के कतना काटत पीटत नहीं खाबे ना। अब बहुत दिन के बाद आप मन ला ऐसी डेली वाले व्लॉग मिलत हे, काबर कि अभी गोद भराई तक के वीडियो, मतलब जितना भी देखे पूरा गोद भराई के रहिस, लगभग वही 9-10 ठन शायद वीडियो बने रहिस हे गोद भराई के, तो ओकर बाद अपन ला डेली व्लॉग देखे बर नहीं मिलिस हे। तो आज थोड़ा सा अपना डेली व्लॉग देखे बर मिलत हे। तो आज का सब्जी बनत हे, चलो दिखात हूँ। सब्जी में मैं बनात हूँ गोभी भाजी और एक तरफ दाल और ये हरे चावल जो बन के तैयार है। तो यहू बस थोड़ा से बचे है भूंजना, फिर ये भी बन के तैयार है। और सब्जी बन के तैयार हो चुके हे। फाइनली खाना पीना बन गए संगवारी हो। अब चलथन मम्मी हा जो शॉपिंग करके ला हे दीदी मन के लिए कपड़ा, ओला आप मन ला दिखाऊँ। अवे लुकावत हे गुड्डू, लुकावत हे संगवारी हो। ये दे भागत हे अपने अपन। आज व्लॉग में नहीं आऊँ कहा था इसका जी। काबर की? हाँ। जो कल जो ड्रेस पहने रहे हो ना, वही आज नहाए नहीं है, आज नहाए नहीं है ना, ओकरे कारण ये ड्रेस ना पहने है, पता है? हमारे वो गर्मी लगत है, इस करके आज यही वाले ड्रेस कर वाले फंसा डरे हो, तो एक कारण मैं कैमरा के सामने नहीं चाहते, लेकिन ये मोटी कारण अपन मोर बात ले सही मानत हो ना, मैं सही सही बोलत हूँ, ये नहाए नहीं है, लेकिन ये ड्रेस अब मैं नहाऊँ करके मैं देखो मैं दूसरा साड़ी पहने हूँ। कौन से एंगल से लगा था नहीं नहाऊँ करके? संगवारी हो, ऐसे भी टूरा मन नहाथे तभो नहीं नहाथे, वो पता च नहीं चले करके इसने भस्म उड़ा दिखे। टूरा मन फेयर एंड लवली नहीं चुपरे समझे। स्प्रिंग क्रीम ला चुपरथे, फेयर हैंडसम ला चुपरथे। कल तीजा तोला नहीं भेजने वाला बेटा, नहीं भेजने वाला। धोए रहा मुँह ला। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ, ये तीजा जाना चाहिए या नहीं जाना चाहिए। वो यहाँ संगवारी मन बोलत भी रहिस हे, तीजा मत जाबे दीदी, ऐसे करके। मोर तो फायदा च फायदा है। एला तीजा नहीं भेजन। एला ना मोटी, एला ना मोटी से कबे नहीं तन छटक ही तो। का? याद है। काला मोटी से कबे, अरे मोटी नहीं, मोला खुद चल के जाए लगही, ऐसे बोल बेटा। हाँ। अच्छा, ते करैया नहीं हस त कतको करैया हे। कौन कतको करैया हे? त चल ना जी, मोला भी ले जाना तीजा। चल, आपकी हाँ? वाइफ आपको ले जाने के लिए तैयार है। देखो संगवारी हो, असने वाइफ सब ला मिलना चाहिए। मोला भी ले जाबे ना तीजा। बैला गाड़ी चलाबो। संगवारी हो, फाइनली सास बहू आज दोनों झन आ गे हन कपड़ा ला दिखाए के लिए। ओ दिन और वो दिन के पहला व्लॉग रहिस, आज के दूसरा व्लॉग है, जेमा मम्मी अउ मैं हमन दोनों झन आज साथ में मिल के बनाबो। कैसे मम्मी? हाँ। जब भी आथे सास बहू हो, कलेक्शन लेके आथे संगवारी हो। आज भी कुछ स्पेशल ही लेके आए हे मन हा। शॉपिंग वाला ना मम्मी, तीजा के शॉपिंग। प्यार भरे, कुछ प्यार भरे। हाँ। कुछ सामान दिखाओ। अच्छा, प्यार भरे सामान। प्यार भरे। चलो भाई, प्यार भरे सामान दिखाओ। तो ये लो। ये हो गए। हाँ। हमार बड़े भैया के। बड़े भैया? कौन बड़े भैया? हमार कवर्धा वाले भैया। कवर्धा वाले भैया? हाँ, सबसे बड़े भैया है वो। हाँ, मतलब मोर भांचा ल बोलत हे संगवारी हो, मम्मी हा। कान्हा के कपड़ा। कान्हा। तो संगवारी हो, ये हरे हमर कान्हा बाबू के कपड़ा और ये ओकर जैकेट है और शर्ट है। ये देखिए, पूरा ओपन नहीं करत हन, काबर कि ना फोल्ड करे में बहुत समय लग जी। कैसे जी? तो एकर जैकेट रेड कलर के, व्हाइट कलर के एकर शर्ट और जींस ले साथ मम्मी हा। हाँ, ये रहे ओकर जींस। तो जींस ला ओपन नहीं करत हो, काबर कि लड़का मन के जींस ना सब एकेच बरोबर रथे। हाँ। अलग ही दिखबे नहीं करे मोर आँखी में, सब एके दिख। हाँ। छोटे रहा, जब बड़े रहा, सब एके। हाँ, जब वो बड़े बड़े फट रथे ना, तब पता चलथे कि ये अलग वाले जींस है करके। चल साइड करता। अउ का खरीद के लास अम्मी? तो साला ना मत बोलो, हाँ, इंतजार कर। देख ना, सबर नहीं होय एला तो। ये नेक्स्ट कपड़ा। संगवारी, मोर दो झन भांचा है, आप मन ला बता देता हूँ, और दोनों झन के लिए सेम लेवा है, बस कलर बस के फर्क है। हाँ। है ना मम्मी? हाँ। तो ये प्रियांशु के कपड़ा, मतलब कि छोटे दीदी के ओकर बड़े वाले लड़का, है ना? ये वो छोटे भैया। हाँ। छोटे भैया, मम्मी के छोटे भैया हरे। हाँ। दोनों दीदी मन के ना एक लड़की एक लड़का है, है ना? तो ये छोटे दीदी वाले यहाँ के भैया, मतलब तो ये देखो संगवारी हो, ओकरो सेम हेवे, बस कलर बस के डिफरेंस है, दोनों ही बराबर हेवे, एकदम बराबर। काबर की ना मम्मी एकर कारण सेम ले हे कि लइका मन अलग कपड़ा देखथे ना, झगड़ा हो जाथे, लइका मन का बड़े मन तक हो जाथे। मतलब ना सेम रथे ना तो कुछ नहीं लगे, पर अलग अलग, हाँ, और सब में अलग अलग रथे, ओकर कपड़ा ज्यादा अच्छा है, ऐसे लगथे मन में, है ना? डिजाइन अलग होइस त अच्छा लगथे, ऐसे हो जाथे। ये हरे तोर दीदी मन के ना मम्मी? हाँ, बहिनी मन के। दीदी मन, अच्छा। बहिनी, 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 दीदी मन के। बड़े दीदी मन के कपड़ा। हमार बहिनी मन के कपड़ा। मम्मी जानती है, मतलब, हाँ। बड़े बहिनी के कपड़ा पहनते थे। ए, छोटे बहिनी करे का? छोटे बहिनी करे। अच्छा, ये। तो ये हरे हमार भांची के संगवारी हो, देखो अभी बड़े वाले भांची के दिखावत हे, मतलब बड़े वाले दीदी के यहाँ के भांची। कपड़ा। अब मम्मी के पीहू बहनी, है ना? कवर्धा वाले। कवर्धा वाले दीदी के लइका। ये देखो संगवारी हो। भांची मन है ना संगवारी हो, ओ मन है ना फ्रॉक व्रॉक नहीं पहनन बोलथे। पहली तो मन फ्रॉक पहने के शौक करन, पर ओ मन ना फ्रॉक नहीं, अब सीधा शॉर्ट जींस, शॉर्ट वाले पैंट, ये वाला पहनना पसंद करथे। मम्मी यही लेके ला हे। हाँ, अगले बार घाघरा लेके ला रही थी ना, तो बच्चा मन घाघरा नहीं पहनन बोल दी। तेकर के दोनों बच्चा के लिए जींस लेके ला हे मम्मी यहाँ। हाँ, तको देखो, वहां से झांक के देखत हे। बोल ना। जय जोहार संगवारी हो। ऐसे, हाँ, ऐसे बोल ना, जय जोहार बने। जय जोहार संगवारी हो। अरे बाप रे, सलाम, हिंदुस्तान सलाम। तो ये देखो, ये हरे हमर छोटे भांची के कपड़ा। अउ वाले पापा कैसे हाय करथे? हेलो। तो चिंता मत कर, पीछू से नहीं दिखत हे, मैं बता दूं, ये दिखत हे। हाँ, वसने। ते पहिनबे करे। देखो, छोटे छोटे कपड़ा से अपन बचपना याद आ जाथे ना। हाँ, एकदम अच्छा। हमन पहिने हन कि, लेकिन अइसने नहीं पहिने हन भाई हमन, हाँ। मैं छोटे में तकिया निकाल निकाल के पहिनों। तकिया में डाल दे रहा मम्मी तेला। महू असने करे एक आध बार। हाँ। मैं जिसने करथों, वइसने तैं अच्छा करे रहथस का? अच्छा। हाँ ना। मैं जैसे करथों ना, वैसे तैं करथस, काकि पहले मैं करथों। तोर से बड़े 1 साल के मैं हूँ। हाँ, तो जाहिर सी बात है, पहले करहूँ। अच्छा, जरूरी थी ना। हमार 1.5 साल बड़े वाले। ओ, 1.5 साल। बुआ, बुआ मन के कपड़ा। देखो, हमर बुआ के कपड़ा हरे हा, मतलब कि हमर, ऐसे तो कतना झन बुआ है मम्मी? मोर बुआ। अपने बुआ पता नहीं है, के झन बुआ है, पूछते हो ना। तीन झन बुआ है। तीन झन बुआ। ऐसे तो पाँच झन रहिस हे, लेकिन दो, तीन झन। मैं, हाँ, दो झन बस जानथों, लेकिन। वो हाँ, नहीं आ जा सके। वो बेचारी है, बहुत तबियत ओकर भी ठीक नहीं रहे। तो कहीं नहीं आ जा पाए। हाँ, कपड़ा। तो ये पिंक कलर के साड़ी है और में हल्का से स्टोन लगे। अपन कैटलॉग के सहायता से पूरा देख सकते हो। ये देख लो, जैसे कि ये दिखत ना, हाँ, ये कैटलॉग मॉडल में है। हाँ। सेम वही साड़ी है। हाँ, और ये हाँ, हल्का गाजरी नहीं, रानी कलर बोल सकते हो ना मम्मी? रानी कलर की हरे। है ना, रानी कलर ना? तो वही है, सॉफ्ट वाला साड़ी है, काकि मम्मी है ना बुआ मन के एज के हिसाब से ले है, है ना? हाँ, काबर के हमर बुआ मन ज्यादा एज के है, त सॉफ्ट साड़ी ज्यादा पसंद करथे। और एज के हिसाब से आजकल एज लगे ना कहीं लगे, आजकल सॉफ्ट साड़ी ही सब। हाँ, एला तो दे दे साड़ी, असने साड़ी पहनथे हैं, सॉफ्ट सॉफ्ट। वो वाले कंझट लगथे मोला। तो ये है पैरोट कलर में, मतलब कि तोता कलर में ये वाले साड़ी है, प्रिंटेड है और ऐसी दिखी। ये देख लो कैटलॉग एक बार। ये ले मम्मी। काय मती लिखा है? फूलमती। नहीं लिखा है। फूलमती साड़ी हरे है। हमर सीजी के फूलमती। वो माइका फैशन है, वो माइका। वो माइका। ये वाले जो साड़ी है ना, तो कैसे टाइप में ही बताओ। हाँ, मोर जो गोद भराई में साड़ी पहने है ना, वैसी टाइप पैटर्न वाली साड़ी है। है ना? सेम वैसे टाइप के, हल्का फुल्का बस वर्क थोड़ा अलग है। डिफरेंस तो रहिबेच करही ना। मतलब ये जो साड़ी के जो है तेला बतात हूँ, मतलब पैटर्न है तेला बनारसी टाइप वाला। तो वैसी टाइप में ही। और कलर तो इंग्लिश थोड़ा पर्पल है, पर इंग्लिश कलर इंग्लिश कलर जैसे है, थोड़ा नया कलर। और नया कलर है मस्त। और एमा हल्का हल्का ऐसी ये दे स्टोन लगे है बस। तो ए तरी ना हमन ला दीदी मन ह साफ बोल दे रहिसे कि ना सिंपल साड़ी लू, एको कन वर्क वाले मत लू करके, काहे कि सब झन असकटा गे वर्क वाले पहिन पहिन के। एकरा सेती सिंपल साड़ी खरीदे बर बोलिस हे, सिंपल साड़ी लेवाए हे। देखो ये हरे हरा कलर के साड़ी, तेला हमन थोड़ा सा खोल के देख लेन करके एकर बॉर्डर ह थोड़ा सा पता चलत हे। तो देख लो एकरे से बॉर्डर ला आप मन ह कैसे दिखत हे, आप मन कमेंट करके जरूर बताहू। हाँ, सिंपल साड़ी तो हमर साड़ी वाला ह बतावत हे कि इस टाइप में हेवे करके। साड़ी वाले बने लगी ना। तो एमा एदे इसने स्टोन हावे बिंदी बिंदी वाला जो अभी ट्रेंडिंग में है, चलत हे, है ना? और वही तो देखो संगवारी हो, मैचिंग पेटीकोट ले है दीदी, मम्मी। हाँ, ए, का जरूरत नहीं है। जरूरत नहीं है, कैसे जरूरत नहीं है? ओकर बिना साड़ी नहीं पहना कैसे? हाँ, तो बात नहीं कर लेन, बता दो। आओ काची ले सब में? दो झन के बचे हैं। और वो मम्मी ह बोले है कुछ फैंसी सामान ले है। तो संगवारी हो कुछ फैंसी सामान ले है मम्मी ह, मैचिंग मैचिंग, मतलब साड़ी के मैचिंग मैचिंग है ना। मैं दिखा मैं, ये देखो यहाँ रखे हैं। दिखाना है। चूड़ी। ये कुछ फैंसी सामान ले चुके हैं मम्मी ह अपन। हाँ। नहीं है, बस सिंदूर और लेना बाकी है माना में। और सब निकाले है तो जोरे बर तो पड़ही मोर जान। हाँ मेरी जान। तो संगवारी हो, ये वाली वीडियो हा शॉपिंग वाले, जो मम्मी शॉपिंग करे रहिस हे, ये वाली वीडियो ला बस अपने धुरिया तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही आप मन ला तो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखा तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो प्लीज हमारे चैनल ला सब्सक्राइब करके जाओ। कैसे मम्मी? हाँ, एड़ा देख। बिल्कुल भाई। का करी मम्मी? सब्सक्राइब कर लो। हाँ, तो मम्मी के लिए सब्सक्राइब जरूर कर दो। तुम्हारी हाँ। मम्मी के लिए प्लीज एक हाँ, सब्सक्राइब, सब्सक्राइब। तो संगवारी हो, आज और मैं हा यूट्यूब अपडेट करे हो, तो हमर जो सब्सक्राइब वाले बटन है ना, वो जो लाल रहिस हे, तेन ह काला हो गए है। आप मन के मोबाइल में कौन सा कलर शो करत है, आप मन कमेंट करके जरूर बताओ, है ना? और यूट्यूब ये सोचिस पता है, बुरी नजर वाले तेरा मुंह काला करके हाँ, सब्सक्राइब बुरी नजर वाले मन के लिए काला कर दे है। हाँ, जे कभी कभी एकदम ज्यादा गलत नहीं करे थे कमेंट, ओकर मन के लिए ब्लैक कर दे होही। तो संगवारी हो, फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। बाय।